से लात, सारा भी इतना जोर से लात, फिर भी मर्द को दर्द नहीं होता। अच्छा। अम्मा, अम्मा, पैसा दे ना। मर गेंव रे, दिन रात ये टूरा के पैसा मंगई हे। का मर गेंव कहाथस तें हा? नाक मरवा दिस, जा देखबे अपन लइका मन सब पैसा देथे। मोर ददा के चीज ला मांगथस, दे ना दी, फिर मैं भाग जाहूं। नानचन टूरा, बहुत बड़े बड़े बात करथस रे तें हा। जल्दी कटाओ, तें पैसा नहीं देबे त कोन दिही? तुम्हर मारे 2 रुपया पैसा धरे रहिबे ते नहीं बांचे रे, 5 रुपया खाबे अउ बाकी पैसा लानबे। आओ। धीरे धीरे जाबे, गाड़ी मोटर। ए, होइस न बा। Run. नहीं रे, तो पापा आ गे रे। आगे जी। त तोर आँखी नहीं दिखाय वो, पूछथस? पूछ देन त का बिगड़ गे तोर? ले हटा तोर मुंह ला, जा पियास लागे पानी ला। पानी बिना पियासी लागे वो, तोर बिना अरवासी लागे। छोड़ के मोला झन जाबे कहूँ रे। बाबू, बाबू, पैसा दे। साले जहर खाय बर पैसा नहीं हे, पैसा पैसा कहत हे खाली ये मन। जहर खाय बर पैसा नहीं हे त फिनाइल ला पी लेन बाबू। साले भाग गे, अबे नहीं, तो बोला तेरे भाने। कहाँ कहाँ भिखारी घर पैदा ले हो, अमीर घर देते हो, ऐश करते हो। नहीं, नहीं, ये साले मन हवा मुड़ में मुदत अभी ला। कतेक बड़े बड़े बात बोले धरे अभी नानचुन में तें हा। तोरे सेती हरे पूरा टुरा मन मुड़ में चघ गे। मैं का चघांव, तें चघा हस। मोला चघा बोलथे। सारा बाहर में जाबे त बाहर में टेंशन, घर में आबे त डौकी अउ लइका के टेंशन। आदमी का करही सारे ला? मर जही आदमी अइसने में। जी, समिति में पटाए बर 500 पैसा देना। आज हमन के खाली पैसा पैसा रे, लइका कही पैसा, तू कही धर पैसा, मोर किडनी ल बेच दंव का वो? साले चड्डी बर नहीं वो पैसा वो, देखत हस, जानत हस मोरो हाल ला। रात होते कमाथस ते सब पैसा कहाँ करथस? कइसे तोला कहीं दिखथे कि नहीं दिखाय वो? ये मोबाइल ला कामा ले हंव, किस्त म ले हंव, अउ ऊपर से लागा बोड़ी हे, अउ एक झन कमावत हंव, अउ 10 झन खवैया, त कहाँ ले पुरही तिही बता? काली कहाँ हे, तूहू जाबे काम में। वाह, मैं काबर जाहूँ काम म? ते करत हस ना करजा बोरी, त ते जा अउ ते कर काम, मैं काबर करहूँ? अच्छा, मैं कमा कमा के मरंव एके झन, अउ तुमन घर में बइठ के खाहू? हाँ। तोरे असन हो जाही डौकी हो, आदमी भलकुन कमा कमा के मर जावय, हैं? अउ तुमन ला ऐशो आराम, खाना पीना, दुनियादारी सब चाही। उही ला भी दूसरा के डौकी का कहितिस, महूँ जाहूँ काम में कहितिस, अउ दूनों ह कमाते न सुनता लगा के त घर के बनौती बनतिस। अउ ते कहाथस डौका मर जावे भलकुन, हैं? ये कइसे बात हे? ते जान अउ तोर काम जाना, मैं नइ जावंव काम। डौकी नखरा वाली। हे भगवान, अइसना डौकी के सेती साले ऊपर बर टिकी काट दे, तोरे संग कमाहूँ खाहूँ भगवान मैं। जवां उम्र है, हसीं रात है, चाहतों भरी। हाँ गोपी भाई, कइसे बइठे हस यार? अब मतलब बताओ भाई, डौकी लइका टेंशन हे, पैसा भी तंगी हो गे यार, साले जिंदगी मोर झंड हो गे यार। ये बात हे गोपी भाई, मोर बात मानबे? बता ना भाई। ये ते अउ कर्जा ले। वो कइसे बताओं? हाँ। लोन ले ले साले। अरे यार, ते तो मरइया ल मार रहे भाई। अरे मरइया ल नहीं मारत हंव गोपी भाई, तोर कर्जा हवय नहीं, लागा बोड़ी हवय कि नहीं? हाँ। तो कइसे छूटबे? कमाबो। हाँ, त कमात ला तोर टाइम लगही ना। हाँ। त मैं कहात हंव लोन ले ले, लोन के पैसा तो खैर बाद में पटात रहिबे किस्त में। हाँ। अउ पहिली जेकर लागत तब तेल दे दे, हाँ। ओकर लोन के पैसा छूटत रहिबे जी। अच्छा। सही कहात हस। मैं तो सर के नंबर दे लूँ, ते बात कर लेबे अउ लोन ले लेबे जी। हाँ, नंबर ला भेजबे भाई। लुहूँ, का करूँ, एकदम परेशानी में बूड़ गे हूँ ना। हाँ, यही बात है। ले भाई, मैं जात हूँ, मोला खेत जाना है एक कन, ठीक है? हाँ, ले। धान बोआना है, ठीक है? ले, बने करे बता ले, मिलत हन, ठीक है? हाँ, ले जा। हाँ। बैगन। हे जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे। जीना हे तो पीना हे, 24 इंच के सीना हे। शिल्पा जूही बॉलीवुड के उर्मिला। अरे मिठू दे तो, हमर बाबू ह पी के आय हवय तइसे लागथे। चांदनी, चांदनी वो, कहाँ हस वो? नहीं दिखा रहा, आगे का? देख लो, वो दाई कहाँ नहीं दिखात रे? बे, एती आ। धर बे, कुकरी ला, अउ भूंजे निकाले के तोर महतारी, जा। अभी मार रहे साले आधा रे। अब शाम के भुंजिया निकलही ना, ततका बेर टंगड़ी चाप चाप के अउ आधा नुकसान। क्यों रे? का होगे, नंगत चिल्लावत रहे आज? कहाँ चल दिस कहत रहे वो, नहीं दिखत रहे वो, मोर परम प्यारी, तीन लइका के महतारी रे, एकरे सेती पूछत रहे, कहाँ चल दिस वो? वाह, वाह। अइसने कर, रोज दारू पी के शायरी बस बोल। अतका दारू पी के आवत हस ते, रोज के रोज लोन के पैसा दारू में उड़ावत हस, हैं? कोन पटाही बाद में? तोर ददा बबा आही पटाए बर लोन के पैसा ला, हैं? कइसे कहत रहे वो दिन, मोर दुख ला नहीं समझय, मोर डौकी हा, मोर लइका हा, फलाना ढकाना, अइसे कहिके, अउ ते अइसने पी, तन हमन तोर दुख ला समझत बइठे रहिबो नहीं, एकरे बर आहन हमन बिहाव बाटा करके। अरे कतेक लागे रे? आज नहीं काली छुटाही साले ला। झूठ बोलता है साला। चांगा चलत अभी हमर। यूं छुटाही यूं। अरे का यूं, यूं, यूं करत हस, मुंह चलाए बस ला नहीं होवय, जांगर ला घलो चलाए लागथे, जान डरे ना, दू पैसा कमाए लागथे ओकरे बर। घर में बइठे हस, पियत हस, लोन के पैसा उड़ावत हस, हैं? कति मेर ला का कर डरबे तेहा, ले बता तो, तीन तीन झन लइका हे, हैं? कोन पोसही ओला, कइसे करबे तेहा? हाना कस किसा करत हस तेहा, चारा के राहत ला चर रे बोकरा, चारा सिरागे मर रे बोकरा, नहीं? बने करत हस, अइसने करत रहा। लोन वाला सर ह आही, तोर पीठ ल बजाही नहीं, तब तो समझ में आही नहीं। अभी तो समझ में नहीं आवय, डौकी समझावत त है, बाद में समझ में आही, जब लोन के पैसा ओ सिरा जाही, तो का 2 रुपया नहीं बचही ना, तब कहिबे, "चांदनी, चांदनी, चांदनी।" अब आबे ना मोर करा डौकी कहिके, तब तो ना कहि दूँ भकला में हा। चल निकल, तोर मुख खराब मत देखा मोला, चल निकल। ते पहली निकल, तोर सकल नहीं देखा में हा। अरे, रात साले। बैगन। A few moments later. अरे, कहा तो चांदनी दीदी घर ला आ जाथंव, बहुत दिन होगे बइठे बर नइ गे हंव, राह देख के आ जाथंव। नैना का दिखत हे, आ नैना, बइठो, आ। काय करत हस वो? काहीं नहीं, चना ल निमारत हवं, गोटी मन अब्बड़। अरे, सब बने बने? काला बतावं बहिनी, का सब बने बने वो? का होगे बहिनी, वइसे भैया नहीं दिखत हे? कहाँ होही वो, मंदिर वंदिर गे होही वो ह तो भैया ह। भैया कब से मंदिर वंदिर जाय ल धर लिस वो? कब से पूजा पाठ करे ल धर लिस? पूजा पाठ वाला मंदिर नहीं बहिनी, अइसे वाला मंदिर गे हे वो ह। अइसे का भैया आजकल बहुत पिए खाय ल धर ले का बहिनी? बिकट पिए ल खाय ल धर ले हवय, लोन के पैसा ले नहीं तेकरे पियत हे, अउ खावत हे, गोल्लर असन गिंजरत हे, अउ काय काम ओकर? सुना है, एक ठा करजा हे वो, भैया समझा दे कर, ज्यादा पिए खाए मत, तो नान नान लोग लइका हे। कतेक ला समझावं बहिनी, समझा समझा थक गेंव मैं वो आदमी ल, माँ कसम ज्यादा समझाथंव ना, त मुही ल गलत समझथे, तेकर सेती मैं कुछुच नहीं जानंव, सब भगवान भरोसा छोड़ दे हंव। ले जात हंव बहिनी, मोर घर में देखत होही। ले अउ आबे बइठे बर। मौसम मस्त हे साले ला, आधा उधा मारे लगही आज। ए, लोन वाले सर का दिक्कत का रे? आज का होगे हमर दादा, कइसन भागत हे? हाँ जी छोटू, गोपी हे। हमर दादाजी हफरत हफरत दो रूम म लुकाइस हवय। वइसे ते कोन हरस जी? मैं लोन वाला हरंव जी। तोर दे दादा लोन ले हे, पैसा नहीं पटाए, जा बला दे। माँ, लोन वाला आहे। या सर, ते हैं, आव, आव, बइठ, आव, आव। जा गोपी बला। मोला का पता सर, वो गली वली कोती गे होही घूमे बर। काबर झूठ बोलथस वो? अभी तो लइका बताइस लुकाय हे। मैं जानत रही, सर ले बलावत हूँ मैं। हाँ, ठीक है। ए जी, ए जी, खोल दो। अरे, का हो गेल काटा दे रे? नहीं, ये कह देबो। लोन ले के बेरा में नहीं लागिस, अब पटाए के बेरा में डौकी असन मुंह लुकावत हस। चल निकाल, निकाल लगा। अबे साले। ए साला, सारा बेटा ला बिच्चे आना रहिस रे। चल ना, करनी तो कर रहे हैं। जान लगी रे भैया। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा। घंटी, ये देखिए। कइसे यार गोपी, लोन ले डरे हस, एको किस्त का नहीं पटाथस यार? सर, मोर डौकी के थोड़ा तबीयत खराब हो गइस हे, त हॉस्पिटल पानी में रहिस ना, त पैसा उती लग गे सबो हा, लेन देबो सर। दादा, देखत हस, मैं कब भर्ती रहे हूँ हॉस्पिटल में? जबरन झूठ बोलत हस। देखत हस सर, जियत मनखे ल मारत हवय। मैं हॉस्पिटल हॉस्पिटल में भर्ती नहीं रहा, पूरा लोन के पैसा ना दारू पी पी के उड़वाए हवय अउ झूठ बोलत हवय। चल ना, सब सच्चाई बता तोर। बस, हवा निकल गई। कैसे जी, कैसे झूठ बोलत हस? हैं? लोन ले के बेर दादा भैया कहिके ले ले हस, अउ पटाए बर रोवत हस, घर में लुकात हस, चोटी लुकावत हस। अब पैसा मन ला पटा, अउ नहीं पटाबे, सब सामान मन ला धर के लेगहूँ मैं, बता दे हम तोला। ले ना सर, अब गलती कर रहे हैं, अब काम करही जाहूँ, अउ धीरे बांधे अपन दुहूँ गा, करनी न कर रहे हैं, ओकर लिए क्षमा मांगत हूँ साहब। मैं नहीं जानव भैया, पैसा ला आजे पटा, बहुत दिन हो गए, ले बर तो ले डरे हस, लेकिन ते एको किस्त पटाए नहीं है। ले सर, वो माफी मांगत हवय, त ये दरी माफ कर दे, अगले दरी कमा कूट के हमन दे देबो। वैसे भी गरीब आदमी अन सर, तीन तीन झन लोग लइका हे, ये दरी ओसने नहीं करन, पूरा पैसा ल पटाबो हमन हा। ते कहत हस त माफ कर देथंव, अगले बार सबो किस्त ला ईमानदारी से पटाहू, ठीक है? हे, मैं निकलत हंव। हाँ सर। अब समझ में आइस होही तोला, मैं समझावत रहेंव तब तो समझ में नहीं आइस, हवा में जात रहिस मोर बात ह, अब तोर चेतिक दिमाग आगू में आइस होही। अब ले न, वो गलती तो होगे मोर से, अब सुनता लगा के ना कमाबो खाबो अउ लोग लइका पढ़ाबो, अब दोबारा मोर से नहीं होय वो गलती। जय छत्तीसगढ़ संगवारी। तो आप मन ला हमर वीडियो कैसे लगिस हे? कमेंट करके जरूर बताहू। हमर चैनल में नवा होहू त सब्सक्राइब करके जाहू। लाइक शेयर जरूर कर दो। अउ संगवारी हो, हमर वीडियो बनाए के मकसद ये रहिस हे कि आप मन अगर लोन लेथव त लोन के पैसा ल कहाँ इस्तेमाल करना है, कहाँ नहीं करना है, तो आप मन हिसाब से करहू। अउ लोन ले के बाद आप मन पीथव खाथव, जो भी गलत काम में यूज करथव, ओकर ले बिल्कुल भी मत करहू। आप मन अगर पटा सकथव त लोन लूहू अउ सही काम में इस्तेमाल करहू, ठीक है? तब मिलथन नए वीडियो के साथ, तब तक ले बाय बाय, टाटा।